जिंदाबाद। शिवसेना जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जय भवानी। जय शिवाजी। जय भवानी। जय शिवाजी। हर हर महादेव। हर हर महादेव। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे पूरी करो। हमारी मांगे जायज है। जायज है, जायज है। हमारी मांगे जायज है। जायज है, जायज है। जायज मांग लेके रहेंगे। लेके रहेंगे, लेके रहेंगे। जायज मांग लेके रहेंगे। लेके रहेंगे, लेके रहेंगे। धन्यवाद। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय भवानी। जय शिवाजी। जय भवानी। जय शिवाजी। हर हर महादेव। हर हर महादेव। छत्तीसगढ़ शिवसेना जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। छत्तीसगढ़ शिवसेना जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। धन्यवाद। आज हम सबो झन सिमगा के पावन धरती में पधारे हावन, तो ओकर लिए ये पावन धरती ला डंडा शरण प्रणाम करत हंव। आज हमला जरूरत पड़े हवय कि आज रोड में आके चिल्लाए के जरूरत पड़िस अउ हमर जम्मो संगवारी मन इहाँ पधारे हवय, त इहाँ के पावन धरा में हमर छत्तीसगढ़ शिवसेना के प्रदेश सचिव बड़े भैया आदरणीय एच.एन. सिंह पालीवाल जी, जिला महासचिव मनहरन साहू जी, जिला उपाध्यक्ष ओमकार वर्मा जी, जिला उपाध्यक्ष भीखम यदु जी, जिला प्रवक्ता मुकेश साहू जी, शिवचंद निर्मलकर जी, इंद्रजीत साहू जी, ईश्वर निषाद जी अउ जम्मो मोर छोटे बड़े भाई शिव सैनिक, जम्मो झन ला संतोष यदु के तरफ से हर हर महादेव। भाई हो, आज हमन सड़क के लड़ाई लड़े बर आज ये सिमगा के भुइयां में खड़े हवन। आज अतेक का जरूरत पड़ गे हमन ला कि हमन ला रोड में आके चिल्लाए ला पड़त हे, रोड में आके हल्ला करे ला पड़त हे। आज अतेक बड़का बड़का अधिकारी जो नियुक्त करे हे हमर छत्तीसगढ़िया सरकार ह, का ओमन काम नहीं करत हे? का होगे ओमन ला? बइठे बइठे लाखों रुपया के ओमन ह तनखा लेवत हे, लेकिन काम काबर नहीं होवत हे? आज आप मन जाके देखो, सरकारी कार्यालय में जाके देखो, लंबा लंबा लाइन लगे रहिथे, कूपन सिस्टम रहिथे। आप जिला के जनदर्शन में जाके देखो, जिला कलेक्टर महोदय ह मंगलवार के जम्मो आम जनता के सुनथे, उहाँ आप जाके देखो, हजारों के संख्या में लाइन लगे रहिथे। त फेर काय करत हे मन ह? ये मन काम करत हे कि मजाक करत हे? आज उही चीज के बारे में चर्चा करे बर ये सिमगा के भुइयां में हमन खड़े हवन। काबर आज ज्ञापन देवत देवत, प्रदर्शन करत करत हमर मन के हाथ ह घलो पिरा गे, लेकिन ये दोगला अधिकारी, जेकर मन के कान में घलो कंघोवा भर गे हवय, अब वो कंघोवा ला कइसे निकाले जाही? वो कंघोवा में, कान में तेल डाले ला पड़ही। त वही तेल ला डाले बर हमन ये सिमगा के जइसन चौक में खड़े हवन, ताकि हमर जो आवाज हवय, तेना वो अधिकारी तक पहुंच जाए। अउ वो बहरा अधिकारी, जेन बहरा होगे हे, तेन कंघोवा ला निकाल के हमर आवाज ला सुने अउ हमर समस्या ला सुने, हमर पीड़ा ला सुने। आज हमर चोला कलपत हवय, हमला बहुत तकलीफ होत हे। काबर? हमर छत्तीसगढ़िया भाई मन के काम नहीं होवत हे। आप ऑफिस के मन चक्कर लगावत हे, एक बार में कोई काम नहीं होवय, चाहे खातू कचरा के काम हो, चाहे बैंक से पैसा निकाले के काम हो, लेकिन ये अधिकारी मन सही तरीका से काम नहीं करत हे। मैं निवेदन करत हूँ, हमर छत्तीसगढ़िया सरकार, माननीय भूपेश बघेल जी, जेन हमर संवेदनशील मुख्यमंत्री हरे, ये अधिकारी मन ऊपर नकेल कसय, एकर मन के नाक में रस्सी ल करके जइसे बइला ल खींचथे नहीं, तइसने नकेल कसा एकर मन ऊपर, तभे जाके सही होही अउ तभे जाके मन काम ल करही। सही तरीका से काम नहीं करत हे। तेकर सेती आज हमन ला एमेर खड़ा होए ला पड़े हे। आज देख लो, ये सिमगा के बात नहीं है, ये पूरा छत्तीसगढ़ के बात करत हूं मैं यहाँ, ये पूरा बलौदाबाजार जिला के बात करत हूं। आज ये जिला में समस्या के बनबार लगे हवय। आज हमन जगह जगह जाथन, नाना प्रकार के लोगन मन से मिलथन, ओमन हमन ला तरीका से अलग अलग प्रकार के समस्या ला बताथे। कोई रोवत रोवत बताथे, बोलथे कि भैया देख ना, मैं अतेक पढ़े लिखे हंव, मोला रोजगार नहीं मिलत हे गा। जाथंव मैं नौकरी बर, तो बोल देथे अभी वैकेंसी नहीं निकले हे, वैकेंसी नहीं निकले हे। तो फिर ट्रेन में बैठा बैठा के, गाड़ी में बड़े बड़े भाटापारा स्टेशन से उतार उतार के कंपनी में बाहरी आदमी मन ला कैसे भरत हव तुमन ह? कैसे भरत हव? अगर वैकेंसी नहीं है, काम नहीं है, तो बाहरी आदमी मन बर कैसे काम हवय? का हमर छत्तीसगढ़िया मन कुछ गलत काम कर रहे हवय का? का हमर छत्तीसगढ़ में पढ़े लिखे के कमी है? हैं? छत्तीसगढ़ में बड़े बड़े कॉलेज पढ़े लिखे, आईटीआई करे करे, हमर इंजीनियरिंग करे करे हमर भाई मन घूमत हे, लेकिन ओकर मन ऊपर कोई ल दया नहीं आवत हे, कोई ल दया नहीं आवत हे। ये बैठे हे परदेसिया अधिकारी मन, जे मन शोषण करत हे अउ अपन मनमानी करत हे। अब कंपनी मन में घलो छत्तीसगढ़िया मन के नौकरी नहीं लगत हे। काबर? काबर कि छत्तीसगढ़िया मन अगर काम करही, त एमन ला शोषण करे नहीं मिले। अब बाहर ले आदमी आथे, ते मन चुपे-चाप काम करत होही। अउ छत्तीसगढ़िया मन हमन आवाज उठा देथन, तेकर सेती एक बाहरी आदमी ला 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 के मन भरत हे। त हमन कहाँ जाइन मोर भाई? हमन कहाँ जाइन? हमला बाहरी आदमी से कोई तकलीफ नहीं है, लेकिन सबसे पहले छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के, सबसे पहले छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के। इहाँ के रोजगार, इहाँ के पानी, इहाँ के भुइयां, इहाँ के जम्मो चीज में सबसे पहले छत्तीसगढ़िया के हक हवय। सबसे पहले छत्तीसगढ़िया के हक हे, चाहे वो सरकारी नौकरी हो, चाहे वो प्राइवेट नौकरी हो, सबसे पहले छत्तीसगढ़िया। अउ आज देख लो, होत का हे, छत्तीसगढ़ में जतका के रोजगार हे, तेमा के 70% से ज्यादा रोजगार आज परदेसिया मन हक मार के बैठे हे, हक मार के बैठे हे। आज बड़का बड़का अधिकारी, मनहरन भाई बताइस, बड़का बड़का अधिकारी परदेस ले, चपरासी से लेके बड़े बड़े अधिकारी सब परदेस से। त हमन छत्तीसगढ़ के मन का बिगाड़ डरे हन, का बिगाड़ डरे हन? अइसन काबर हमर साथ अत्याचार होवत हे? त ये अत्याचार ला काबर सहत हव तुमन? आवाज उठाओ। आज हमन जागेन, कल आप मन जागव अउ जाग के एकर मन के बया ला भुला दव, तब जा करके ए मन हा सुधरही। अउ नहीं तो चुपे-चाप बोलते रहे, छत्तीसगढ़िया मन भोला भाला होथे। हव, सिरतोन बात हे गा, हमन तो भोला भाला हन, तेकर सेती हमन ला नगद ले लूटत हे, नगद ले लूटत हे। हमर कमाई के पैसा पाई पाई ला जोड़ करके आदमी जूठा बर्तन, दुनिया भर के छोटे से लेके बड़े काम करके हमन सरकार ला टैक्स देथन। अरे भले 1 रुपया काबर नहीं दन, लेकिन आज वो टैक्स के सही इस्तेमाल नहीं होवय। का होथे? वो टैक्स ला सड़क बनाए बर देथे, सड़क बनाए बर दे दिस। अब सड़क बनाए बर दे दिस त काला दिही? ठेकेदार ला। त बाहरी ठेकेदार ला दे देथे। अउ वो ठेकेदार मन करथे का? नेता मन करा मिल के, मिली भगत करके वो सड़क में भ्रष्टाचार करथे, भ्रष्टाचार करके पैसा ला खा देथे। आप देख लो, ये सिमगा के आगे आप जाहू लिमतरा, लिमतरा से भाटापारा होते हुए बलौदाबाजार सड़क बने हे। ये सड़क हा 170 करोड़ में बने हे, 170 करोड़ 90 लाख। अब सोच लो, ओइसने में वो कैसने सड़क बनतिस? लोहा के घलो सड़क बन जातिस ओतना पैसा में। लेकिन आज वो भ्रष्टाचार के अतना वहां खेल चले हवय, जेन पहिली सरकार रहिस, वो शासन काल में वो सड़क बने हवय। अउ ये नेता मन के मिलीभगत से, अधिकारी मन के मिलीभगत से ठेकेदार हा वहां खुल करके भ्रष्टाचार करे हे अउ पैसा के पूरा बंदरबाट हो हे। अउ पैसा ला मन पूरा नेता अधिकारी, ये सब्बो झन ठेकेदार मन पैसा ला बांट के खा गए हे। वो पैसा हमर पसीना के पैसा हे, हमर पसीना के कमाई के पैसा हे, लेकिन आज ओला खा चुके हे। अउ आज सड़क में आप जाके देखो, सड़क में नाली बन गे हे, सड़क के बीचों बीच नाली बन गे हे। कई आदमी रोज रोज वो नाली में पड़ पड़ के गिरत हे अउ कई आदमी अपन जान गंवा चुके हे। ओकर लिए अगले सप्ताह में मैं भाटापारा ले लेके बलौदा बाजार तक पद यात्रा घलो करे हूँ। मोर साथ बहुत झन संगी साथी मन घलो सहयोग करिस अन्य संगठन के। अउ पैदल चलत चलत बलौदा बाजार तक हमन गेन। अउ बलौदा बाजार जाके माननीय कलेक्टर महोदय ला हमन ज्ञापन सौंपेन। तब माननीय कलेक्टर महोदय बोलथे कि ठीक है यदु जी, ये जो सड़क है, ये जो अग्रवाल इंफ्रास्ट्रक्चर ऐसा कुछ ठेकेदार है, तेकर अंतर्गत बने हवय, उनको आदेशित कर दिया गया है, 3 दिन में सड़क का काम चालू हो जाएगा। हमन कहेन ठीक हे गा, सिरतोन बोलत हस, ठीक है, काम चालू हो जाए तो कोई दिक्कत नहीं है। हमन आ गए, लेकिन आज एक सप्ताह से ज्यादा समय हो चुके हैं, एक सप्ताह के ज्यादा समय हो गए हैं, लेकिन अभी तक रोड के काम चालू नहीं होय अउ भ्रष्टाचार अधिकारी, भ्रष्टाचार ठेकेदार ऊपर कार्रवाई घलो नहीं होय। अरे, वो जम के लूट होय हे। अउ हमन कई बार ज्ञापन देन, त अउ देख लो, ज्ञापन देन, 170 करोड़ 90 लाख खा चुके हे। ओकर बाद हद तो तब हो गए जब वो जांच होइस, रोड के जांच के खर्चा 35 लाख रुपया आइस। अब 35 लाख खर्चा आइस, अब वो रिपोर्ट ह कहाँ गए हे? वो रिपोर्ट ला पीछू कोती दबा दे हे मन ह। हमन मांग करेन, वो रिपोर्ट ला सार्वजनिक कर, अउ सार्वजनिक करके जेकर जेकर नाम आवत हे, जेन जेन अधिकारी के नाम आवत हे, जेन जेन नेता के नाम आवत हे, ओकर गिरफ्तारी होना चाहिए। जेल भेजना चाहिए। तब जाकर के हमर चोला जुड़ाही, जी जुड़ाही। काबर? वो आम जनता के पैसा हे, वो तुम्हार पैसा हे, तोर पसीना के कमाई हे। सरकार ला जेला तुमन दे हो टैक्स के रूप में, लेकिन आज ये नेता मन, ये अधिकारी मन वो पैसा के बंदरबाट करके बड़े बड़े गाड़ी में मचमचावत घूमत हे, मचमचावत घूमत हे मन ह। अउ हमन ह पैदल चलत हन अउ डबरा में जाके हमन ला चिखला मार देथे। ये पैसा कहाँ ले आथे, एला मैं पूछना चाहत हूँ। ये अधिकारी, एकर मन के सैलरी कितना हे? अउ आज देख लो ओकर संपत्ति मन ह, बेनामी संपत्ति ओकर मन के नाम में। कहाँ ले आथे पैसा? ये अधिकारी, ये नेता मन करा पैसा कहाँ ले आथे? कहाँ ले बड़े बड़े बिल्डिंग खड़ा होथे? एला मोला बताओ, ये पैसा आम जनता के पैसा हे, वो सड़क के पैसा हे, 170 करोड़ ला खाए तेकर पैसा हे। तो जौन भी नेता ओमा शामिल हे, वो जांच रिपोर्ट ला सार्वजनिक करे अउ सार्वजनिक करके वो अधिकारी अउ वो नेता, ओला जम्मो ला जेल जाए ला पड़ही। अउ जब तक हमर एमन जेल नहीं भेजी, हमन चुप नहीं बैठन। सड़क में हमन, आज हम सड़क में उतरे हन। हम बतावत हन, कलेक्टर महोदय ला 1 तारीख तक के टाइम दे हवन, अउ 1 अगस्त तक, 1 अगस्त तक अगर जो जांच रिपोर्ट हे, जेन 35 लाख रुपए में होय हे जांच, वो जांच रिपोर्ट सार्वजनिक अगर नहीं होही, अउ दोषी अधिकारी पीडब्ल्यूडी के, ये चोरहा, ये लबरा, ये अधिकारी मन ला, ये चोरहा ठेकेदार मन ला, अउ ये चोरहा नेता जेन एमा शामिल होही, ओला जब तक जेल नहीं लगही, त 1 तारीख के रोड में हमन नांगर चला के थरहा लगाबो, थरहा लगाबो ओमा। भले ओकर लिए चक्का जाम करबो, भले ओकर लिए जेल जाए पड़ही, कोई दिक्कत नहीं है। ये संतोष यादव शिवसेना जेल से डरे नहीं, हमर जेल से पुराना रिश्ता है, जेल से पुराना रिश्ता है। जेल हमर घर है, आना जाना लगे रहिथे, कोई तकलीफ नहीं है। अरे हमर बर बने जेल हा, काबर बने हे? तुमन डर्राथव काबर जेल जाए ले? का तोला गोली मार दिही? मारथे। एक शिवसैनिक हमर भाई तीन गोली मारिस, ये भ्रष्टाचारी मन तीन गोली मारिस, अउ तीन गोली लगे के बाद में हमर शिवसैनिक हमर बीच में आज हवय, बीच में हे, लगातार शिवसेना काम करत हे। त ईमानदारी से जेन काम करबे ना, तेला या तो मन मार डारथे, या तो गायब कर देथे। त ककरो में हिम्मत नहीं हे जेन संतोष यादव ल गायब कर सके। मैं कहत हूँ, एक खुला मन से मैं दहाड़ के कहत हूँ कि जेन भी अधिकारी एमा शामिल हवे, वो आत्मसमर्पण करे अउ जेल में जाके बैठ जाए, चुपचाप सजा ला भुगते, नहीं तो ओला शिवसेना छोड़ने वाला नहीं है, शिवसेना छोड़ने वाला नहीं है। ओकर पीछू पीछू हमन जहां तक हो जाए ला पड़ही जाबो, जाबो। एकर लिए अगर जेल में डाल दिही तभो कोई तकलीफ नहीं है, जेल में डालही तभो कोई तकलीफ नहीं है, जेल जाए ला भी पड़ही। अरे कोई चोरी लबारी करके, कोई बलात्कार करके, कोई मर्डर करके जेल नहीं जान। आम जनता के हक अउ अधिकार, छत्तीसगढ़िया के हक अधिकार ला लड़के हमन जेल जाबो। हमला खुशी है जेल जाए में, कोई तकलीफ नहीं है। अब भी जेल ले जाए, हम तो कहत हन, लेकिन हम चुप नहीं रहन, हम चुप नहीं रहन। छत्तीसगढ़िया करा, हमर भाई करा अगर अत्याचार होही, अगर हमर पैसा के बंदरवाट होही, हमर पैसा ला अगर मन खाए के कोशिश करही, तो बिल्कुल ये बर्दाश्त नहीं होय मोर से, बिल्कुल ये बर्दाश्त से बाहर है। आज देख रहे, हमर छत्तीसगढ़िया मन चुपचाप बैठे हन, तेकर सेती ये सब काम होवत हे। कब तक चुप बैठू? अरे भगवा बनव तुमन, छत्तीसगढ़िया मन भगवा बनव, तब जा करके एकर मन के होश उड़ाही। आज एक पीडब्ल्यूडी अधिकारी बैठे हवय, नाम मैं कहने वाला तुमन ला, भाटापारा के अधिकारी मन बैठे हवय, लगातार 10 साल से ज्यादा हो गए, मतलब वहां बैठे बैठे, जबकि एक सरकारी अधिकारी के 3 साल से ज्यादा नहीं होय एक जगह पोस्टिंग, लेकिन लगातार 10 साल से ज्यादा समय तक एक जगह बैठे बैठे हे। काबर? एमन अपन घर में नाली लगा ले हे पैसा के, भ्रष्टाचार के जगह एमन ला मालूम हो गए हे, कहाँ कहाँ ले पैसा आथे, कहाँ कहाँ ले का होथे, अउ जैसे ट्रांसफर होथे, पैसा खवा के एमन ह वापस कर लेथे। तो एला देखव, एला जानव तुमन ह, मैं बतावत हूँ तुमन ला, ये भ्रष्टाचार के रास्ता एकर मन के, ये भ्रष्टाचार के तरीका एकर मन के, भ्रष्ट भ्रष्ट अधिकारी मन ला रखे हवय। काबर नहीं भगावत एमन ला? एमन ला भगाए, जनता करा झोला धर के आ रहिस हे, वही झोला धर के भगा दे। लेकिन आज देख रहे अधिकारी मन ला, झोला धर के भाटापारा स्टेशन में उतरिस, लेकिन आज चमचमाती हुए बड़े बड़े गाड़ी में आज घूम के मेसरावत हे मन ह। काकर पैसा हे? वो हमर पैसा हे, आम जनता के पैसा हे। एकर मन के सैलरी कतेक हवय, जेमा बड़े बड़े गाड़ी लेके घूमही मन ह? ये भ्रष्टाचार के पैसा हे। तो मैं हमर सम्मानित संवेदनशील माननीय मुख्यमंत्री जी से मैं निवेदन करत हूँ कि अइसन अधिकारी मन के जांच करे और जांच करके ये अधिकारी मन ला कड़ा से कड़ा सजा दे, तब जा करके ही छत्तीसगढ़िया के भलाई हो सकत हे। काबर छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बने हे, हमर आस जगे हवय, हमर आस जगे हे कि हमर मुख्यमंत्री अच्छा काम करही, अउ अभी भी उम्मीद हवय, अउ हमन लगातार ये मांग ला उठावत हवन। अउ रही बात कंपनी के, तो आज ये छत्तीसगढ़ के भुइयां, हमर छत्तीसगढ़ ला धान के कटोरा कहिथे, कहिथे कि नहीं कहय? काबर कि आज छत्तीसगढ़ में धान के पैदावार ज्यादा होथे, लेकिन धान के साथ साथ आज छत्तीसगढ़ ह सीमेंट के बोरा कहलावत हे, सीमेंट के बोरा कहलावत हे। जतका बड़का बड़का कंपनी ये छत्तीसगढ़ में बसे हवय, अउ छत्तीसगढ़ के ये बलौदा बाजार जिला ये सीमेंट के हब बन गे हवय। आज सात से ज्यादा बड़े बड़े कंपनी, बड़ा बड़ा सीमेंट फैक्ट्री ये बलौदा बाजार जिला में हवय, लेकिन अतेक बड़का बड़का कंपनी रहे के बावजूद आज ये बलौदा बाजार जिला के युवा मन बेरोजगार काबर हवय? काबर हवय? का पढ़ाई लिखे के कोई कमी हे एकर मन में? का तकलीफ हे? तो ये परदेसिया मन आके कंपनी में बैठे हवय, अधिकारी बने बने। तो ये मन का कहिथे, हमर भाई मन जब नौकरी लेवे जाथे तो का कहिथे, ये जिला के आदमी ला हमन ये नौकरी नहीं रखन। तो ये जिला के नहीं रखबे, कहाँ के ला रखबे? कहाँ के ला रखबे? तोर बाप भर ले नाच कहते हैं, ये हमर भुइयां हे, ये हमर माटी हे, यहाँ के हवा हमर, यहाँ के पानी हमर, यहाँ के माटी हमर, यहाँ के पथरा हमर, सब चीज हमर हे। तोर का हे? तैं आए हस दूसर प्रदेश ले, यहाँ रोजी मजदूरी करे बर तो तैं रही नौकर बन के, लेकिन हम यहाँ के मालिक हरन, ये छत्तीसगढ़ के मालिक हरन। अब तैं हमला अगर काम में नहीं रखबे तो तोर कंपनी ला हम चलन नहीं दन, तोर कंपनी ला चलन नहीं दन। आप मन देखे हो, आप मन देखे हो, इमामी सीमेंट बलौदा बाजार में 4 दिन ले कंपनी के गेट ला हम बंद करके रखे रहेन। 4 दिन ले 30 करोड़ रुपया के दावा ठोका हे संतोष सेन ऊपर, लेकिन कोई डरने वाला बात नहीं है, कोई दिक्कत नहीं है। अतना सारा केस हे कि मैं एक केस अउ वकील लगा देन, वकील चलत अपन, कोई दिक्कत नहीं है। मैं तो अपने बाप से डरा नहीं, मैं डायरेक्टली बोलत हूँ। काबर कि ये परदेसिया मन से हम का डराबो जी? हम छत्तीसगढ़िया, हम छत्तीसगढ़ के मालिक हन, आम जनता छत्तीसगढ़ के मालिक हे। लेकिन आज इतना अत्याचार होवत हे ना, तो ये देख के नहीं सहेगा, नहीं सहावय जी, एकदम परेशान हो जाथे। इतना तकलीफ होथे नहीं, ये मन ला देख के मैं का बताऊं। बाहरी आदमी मन ला ला के हमन, एमन नौकरी दिस, हम रोकेन, भाटापारा ले उतर के आदमी मन ला धर के लावत रहिस गाड़ी में। हमन रोकवाएन, पूछेन, "ते कहाँ ले आवत हस गा?" तो कहिथे, "हमन बंगाल ले आवत हन।" "तो कोन बुलाए हे तोला?" "तो फलाना ठेकेदार बुलाए हे, फलाना कंपनी के।" मैं कहा, "नंबर ला दिखाओ गा।" नंबर लगाया, ओला पूछा, "कस रे परदेसिया, तोला काम के जरूरत रहिस हे, त छत्तीसगढ़िया नहीं मिलिस रे, कि ते बंगाल ले आदमी लाए हस?" तो वो का कहिथे मोर करा, "नहीं सर, वो काम थोड़ा हार्ड वाला काम था, वो छत्तीसगढ़िया लोग नहीं कर पाते, इसलिए उनको लाया गया है।" मैं लाइन में खड़ा करेंव और लाइन में खड़ा करके वो परदेसिया मन करा पूछेंव, "कस रे, ते कहाँ ले आए हस?" "मैं फलाना जगह ले आए हंव, बंगाल ले।" "का काम करे बर आए हस?" तो बोलथे कि हेल्परी करे बर आए हंव, कोई मेसन करे बर आए हंव, कोई हे मिस्त्री, का लकड़ी मिस्त्री हंव कहाथे। तो मैं कहिथंव, का वइसन काम हमर छत्तीसगढ़िया मन नहीं कर सके का? का कुली कबाड़ी काम, मिस्त्री के काम, बढ़ई के काम हमन नहीं कर सकन? लेकिन ये परदेसिया मन ला देख लो, काबर एमन परदेस में आदमी काबर लाथे, एकर कारण का हे? एकर कारण हे, काबर जानथे कि अगर कोई आदमी ला एक्सीडेंट हो जाही कंपनी में, कोई मर जाही, कुछ हो जाही, तो कंपनी ला बंद कर देथे। एमन पैसा बहुत सारा मांगथे मुआवजा। अब बाहरी आदमी लाबो, तो बाहरी आदमी काम करही, अगर कुछ कहीं मर मुरा घलो गे, तो वही में पेर देबो, कोई दिक्कत नहीं है। ऐसे करथे, ये फैक्ट्री में ऐसा होथे, मैं तुम्हारा बतावत हूँ। तेकरे कारण हमन आज यहाँ बैठे हवन। ये हमर गांव में अगर फैक्ट्री है, हमर छत्तीसगढ़ में अगर फैक्ट्री है, तो वहाँ छत्तीसगढ़िया आदमी ला रोजगार मिलना चाहिए। मिलना चाहिए कि नहीं मिलना चाहिए? तुमन से मैं पूछत हूँ, मिलना चाहिए ना? का परदेसिया मन के अधिकार है का वहाँ? हमर अधिकार नहीं है? हमर अधिकार हवय, काबर नहीं हमर अधिकार? लेकिन आज देख लो, नंगत ले मन लूटत हे। तो ओकर से मैं निवेदन करत हूँ, आज छत्तीसगढ़ शिवसेना, कई आदमी बोलथे, "का हे गा शिवसेना ह गा, कहाँ गा आगे गा, कैसे करत हे गा?" कई आदमी क्वेश्चन करथे, लेकिन एक चीज आप बता देत हूँ मैं, हाँ, ये आज और कल बनने वाला पार्टी नो है, ये छत्तीसगढ़ शिवसेना, ये शिवसेना पार्टी लगभग 53-54 साल हो चुके हैं बने हुए। माननीय स्वर्गीय बाला साहब ठाकरे ह आम जनता के हक अधिकार के लड़ाई ला लड़े बर ये पार्टी ला बनाए रहिस। और 14 जुलाई 1984 के हमर बड़े भैया आदरणीय धनंजय सिंह परिहार ह एकर नींव रखिस छत्तीसगढ़ में, और छत्तीसगढ़ में नींव रख के ये जम्मो छत्तीसगढ़ के जम्मो जिला में हजारों किलोमीटर पैदल चल चल के लोगन मन ला शिवसेना से जोड़िस और छत्तीसगढ़ राज के मांग करिस और छत्तीसगढ़ राज के मांग करे बर हजारों लाखों के संख्या में शिव सैनिक पूरा ट्रेन ला भर के दिल्ली गिस और दिल्ली में गिस और दिल्ली में जाके दिल्ली के जो केंद्र सरकार रहिस, ओ समय के तत्कालीन प्रधानमंत्री स्वर्गीय आदरणीय अटल बिहारी वाजपेयी जी, ओकर से मांग करिस, जम्मो छत्तीसगढ़ के जो शिव सैनिक है, 4 घंटा तक, 4 घंटा तक दिल्ली के धड़कन ला बंद कर दे रहिस। दिल्ली में चक्का जाम हो गए रहिस, सबके आना जाना बंद हो गए रहिस। और मांग करिस हमर वहाँ ओ समय के प्रधानमंत्री आदरणीय जी ह ये मांग ला वाजिब समझिस और वाजिब समझ के आज छत्तीसगढ़ राज के घोषणा होइस। आज देख लो, ये छत्तीसगढ़ राज बने के पीछे शिवसेना के बहुत बड़े हाथ है। लेकिन ये लबरा मन, ये लबरा मन लबारी मारथे, ये मन बोलथे हम लोग बनाए। अरे ठीक है, वो आदरणीय जी प्रधानमंत्री जी आपके पार्टी से थे, लेकिन क्या भाई, सबका योगदान रहा, लोगों ने आंदोलन किया। हम तो उनका धन्यवाद देते हैं कि महोदय जी ने छत्तीसगढ़ राज बनाया, लेकिन आप उनको भी मत भूलो कि जिन लोगों ने इसके लिए लड़ाई लड़ा, शिवसेना का बहुत बड़ा हाथ है। लेकिन आज ये लोग, आज ये लोगन मन का करथे, वोट बैंक के राजनीति, शिवसेना ला बदनाम करथे, शिवसेना ला बोलथे गुंडा के पार्टी है, तुमन गुंडा हो। हाँ, हमन गुंडा हन जी। अगर हम आम जनता के हक अधिकार बर अगर सड़क में आके लड़थन, हैं, और हमन ला गुंडा कहिथे, हाँ, हमन गुंडा हन। हमर तरीका आने, तो हमन का करबो, बता ना, कतेक ला समझाबो जी, बता तो। आज मैं बता देत हूँ, मोर पास एक झोला ज्ञापन पड़े है, एक झोला ज्ञापन, जेला मैं अलग-अलग अधिकारी ला देंव कि ते रोड ला बना, तेला तइसे कर, या बिजली की समस्या, लेकिन काम नहीं करे, तब कैसे करो बता? तेकर कारण हमला शिवसेना स्टाइल में काम करे पड़थे, अउ हमला लोगन मन गुंडा कहिथे, तब कैसे करबो? अउ एकर सेती हमन चुनाव लड़थन त हार जाथन, लेकिन ये दोगला मन हमला बदनाम कर देथे, अउ बदनाम करके जीत जाथे, है कि नहीं है? तो मैं कहत हूँ कि शिवसेना कोई नया नो है, शिवसेना बहुत पुराना पार्टी है और हमेशा से आम जनता के हक अधिकार ला लड़त आवत है। आज तुम एक नाम बता दो मोला, एक नाम तुम मोला बता दो कि शिवसेना के फलाना नेता ने इतना रुपए का भ्रष्टाचार किया। एक नाम बता दो, सिंगल नाम बता दे। ऐसे कोई जरूरी नहीं कि हमर शिवसेना के विधायक नहीं है, शिवसेना के सांसद नहीं है। आज मौजूदा स्थिति में 65 से ज्यादा विधायक हमर शिवसेना के, 18 से ज्यादा सांसद हमर शिवसेना के। ऑलरेडी अभी सरकार में, केंद्र सरकार में भारी उद्योग मंत्री हमर शिवसेना से, लेकिन आज तक एक आदमी भ्रष्टाचारी मोला दिखा दो। लेकिन अन्य पार्टी, नाम नहीं लेना चाहूं मैं, हाँ, लेकिन अन्य पार्टी में देख लो, कई प्रकार के नाम तुम्हारा निकल जाही, छत्तीसगढ़ में नाम निकल जाही, पूरा ऑल ओवर केंद्रीय स्तर में नाम निकल जाही कि फलाना नेता ने ये घोषणा किया, फलाना नेता ने वो भ्रष्टाचार किया, घोटाला किया। तो ये सब चीज देख लो। तो आम जनता के, गरीब मन के लिए, मजदूर मन के लिए, एक छोटे स्तर, नीचे स्तर तबका के लिए लड़ने वाला अगर कोई पार्टी है वाजिब में, तो वो शिवसेना। शिवसेना ऐसी पार्टी है जेन आम जनता, गरीब मजदूर के हक अधिकार के लड़ाई लड़थे, लेकिन श्रेय हमन कभू नहीं ले सके, श्रेय कभू नहीं ले सके। ये बड़का बड़का कंपनी ला हमर आदरणीय धनंजय भैया चार चार दिन तक बंद करिस, चार चार दिन तक बंद करिस, जब तक किसान मन के वहां खेत निकले रहिस हे, ओकर खेत के पैसा, ओकर जमीन के पैसा, अउ यहाँ तक जेन पेड़ कट गे रहिस हे, तेकर जड़ ला खोदवा खोदवा के घलो ओकर पैसा देवइस, खोदवा खोदवा के पैसा देवइस। अउ जतका आदमी जमीन दे रहिस, तेकर लइका मन ला नौकरी देवइस, लेकिन आज लोगन भूल गे, आज लोगन भूल गे ओला। आज लोगन शिवसेना भूल गे। बहुत बड़ा साजिश होय रहिस सन 2000 में। वो समय के तत्कालीन सरकार, एक झिन आय रहिस लबरा बैठे रहिस हे, वो अपन ताकत के गलत फायदा उठा के आदरणीय परिहार जी ला जेल में डाल दे रहिस। 4 साल लगातार जेल में लगातार ओला यातना दिस, कई प्रकार के यातना दिस, लेकिन वो इंसान एक ऐसे इंसान है जेन 4 साल 14 दिन जेल में रहे के बाद पुनः आ जाइस अउ आ करके आम जनता के हक अधिकार के लड़ाई आज वो लड़त हे। आज तो अगर सरकार में है, ठीक है भैया, तब कहते हैं ककरो कुछ भी कर देवे जी, झूठा आरोप कोई फंसा देवे, नहीं फंसा सकत नहीं। लेकिन वो समय के अगर एमन कहिथे हिंदू अन, हमन हिंदू अन, कहिथे नहीं जम्मो पार्टी वाले मन, हम हिंदू वाले हैं, हम श्री राम जी को मानते हैं, हम मंदिर बनाएंगे, तो वो समय का दही जमाए बैठे रहिस हे। हाँ, 30 से ज्यादा तो विधायक रहिस हे, 30 से ज्यादा तो विधायक रहिस हे। वो समय जब धनंजय भैया ऊपर अत्याचार होइस, तो तैं काबर कुछ नहीं बोले, काबर कुछ नहीं बोले, दही जमा बैठे रहे, तो मजा आवत रहिस हे। तो कभी भी एमन को मैं बतावत हूँ, शिवसेना ला आगे बढ़ता देखना नहीं चाहे। एमन सोचथे कि तू ले तीसरा नहीं आना चाहिए, तैं बन, मैं बन, तैं बन, मैं बन, तीसरा नहीं बनना चाहिए। एकर सेती एमन ह अइसन करथे। अउ मैं कहत हूँ, आज मैं बोल के जात हूँ, हो सकथे शाम तक मोर गिरफ्तारी हो जाही, तुमन देख लो, शाम तक गिरफ्तारी हो जाही, लेकिन मोला जेल से डर नहीं है। कतेक दिन रखही जी, अउ जेल वाला घलो थर खा जाही, जेल वाला घलो थर खा जाही। जेल में जाके घलो हम राजनीति करबो, कोई दिक्कत नहीं है। अब कैदी वाला भाषण देबो, अरे छुट्टी कभी न कभी तो ओमन संग दिही, कोई दिक्कत नहीं है। हमन ककरो बाप से डरने वाला नहीं हूँ, मैं डायरेक्टली बता देता हूँ। आम जनता, गरीब मजदूर के अगर लड़ाई हम लड़बो, हम छत्तीसगढ़िया अन, हम छत्तीसगढ़िया अन, अउ छत्तीसगढ़ के जेल में हमन नहीं जाबो, का दूसरा मन जाही जी? हैं? तो मैं कह देता हूँ कि लगातार एमन आज भ्रष्टाचार करत हे। अभी बतावत रहिस ईश्वर भाई ह, हथबंद में, अकेला हथबंद पंचायत में, अरे हद है यार, शरम करो, शरम करो। गाय के गोठान, जिहाँ हमर गाय माता मन ह रहिथे, आज वो गोठान ला एमन नहीं छोड़िस। आज जनप्रतिनिधि मन वो गोठान ला बेच के खा दिस। क्रिकेट मैदान, हमर युवा साथी मन वहाँ क्रिकेट खेलथे, खेल खेलथे, तेन मैदान ला नहीं बचाइस। अउ ओकर लिए हम कलेक्टर महोदय करा, तहसीलदार करा, एसडीएम करा ज्ञापन देन, लेकिन का मिलिस? ज्ञापन ऊपर ज्ञापन, आश्वासन ऊपर आश्वासन, ओकर सिवा कुछ नहीं मिले। कुछ नहीं मिले। तब कैसे करबो? त ये रोड में नहीं जाबो, त कहाँ जाबो जी, बताओ हमन? हैं? अतना अत्याचार होत हे। अरे, हमर काम करे घलो तरीका हे भाई। हमन पहिली जाथन, मिलथन, मिल के ज्ञापन देथन, बातचीत करथन, देखथन कुछ दिन तक काम नहीं होवय, नहीं होवय तो सड़क में बैठ जाथन जी। अउ लोगन मन हमन ला बोलथे, "गुंडा हे मन ह।" या कैसे बनही ऐसे करे में? तो हक अधिकार के लड़ाई हम लड़बो, हमला कोई दिक्कत नहीं है। आज अगर कहा जाए नशा के कारोबार, आज ये पूरा जिला में, केवल सिमगा हथबंद में नहीं कहत हों मैं, ये पूरा जिला में नशा के पूरा बोलबाला है। मौजूदा सरकार से विनती करत हूं, आप घोषणा पत्र में जारी करे रहे हो कि हमर सरकार बनही, छत्तीसगढ़िया सरकार बनही, हम शराबबंदी करबो। आप करे नहीं हो, काबर नहीं करे भैया? ठीक है, अभी समय नहीं होय ज्यादा, तो करो ना जल्दी का। जो जांच कमेटी बनाए हो, जांच करो, जांच रिपोर्ट ला बताओ, का का होवत हे, कैसे तेला। अब करो शराबबंदी। लेकिन आज देख लो, सरकारी शराब दुकान अलग है, लेकिन आज सरकारी शराब दुकान खोले नहीं रहा है। आज आदमी आप जाके देखो रोड में, कई झन पड़े मिल जाही, तो वो कहाँ ले दारू पियत होही? दुकान ह तो 11 बजे खुलथे, 12 बजे खुलथे, तो 10 बजे आदमी कहाँ ले पटिया हे दारू पी के? तो वो गली गली में, वार्ड वार्ड में, ई सिमगा के बात करत हूं मैं, हाँ, गली गली वार्ड में दारू बेचत हे लोगन मन, लेकिन कोई करने वाला नहीं है खुलेआम। अभी 2-3 दिन पहली हमारे गांव नया टीआई आए हे, बहुत अच्छा काम करत बेचारा, 60 किलो गांजा पकड़िस, बहुत अच्छा काम है, धीरे धीरे सुधार करही। लेकिन एमन पूरा छीछालेदर मता के रखे हे नशा के ऐसे कारोबार। अरे छोटे छोटे लइका ला नहीं छोड़िस जी एमन, छोटे छोटे लइका ला नहीं छोड़िस। ये पूरा जिला में बतावत हूं मैं, कई ऐसे मेडिकल स्टोर है, कई ठन मेडिकल स्टोर, सबो झन नहीं, कई ऐसे मेडिकल स्टोर है जेमन प्रतिबंधित दवाई ला बेचथे। वो दवाई में ऑलरेडी निर्देशित हवय कि ये बिना डॉक्टर के पर्ची के दवाई ला नहीं देना है, लेकिन मोटा पैसा कमाना है तो कैसे करही? वो दवाई ला, वो इंजेक्शन ला दे देथे, और नाबालिग मन हा ओला नशा करत हे, इंजेक्शन के नशा, कोरेक्स सिरप के नशा, ये सब नशा होवत हे। आप ला पता नहीं होही, लइका मन छोटे छोटे मन दारू कहाँ पाही गा, तो ओमन कहाँ नशा करथे, तो ऐसे नशा करथे। तो ये नशा के कारोबार बंद होना चाहिए, ये दारू के कारोबार बंद होना चाहिए, तब जा करके हमर युवा वर्ग बचही। और हमर युवा ही पीढ़ी है, हमर युवा ही बचा सकथे छत्तीसगढ़ ला। तो मैं आज बोलना चाहत हूं कि ये छत्तीसगढ़ के हक अधिकार के लड़ाई हम लोग जुल मिल के लड़ना है, जुल मिल के लड़ना है। ये लबरा दोबरा अधिकारी मन ला हमला छोड़ना नहीं है। लगातार हमर शोषण करत हे, लगातार गाड़ाभाटा से लेकर के नेवारी फुलवारी सड़क, आज 8 साल हो गए हमला ज्ञापन देवत, 8 साल हो गए। अगले बार के योजना में आ गे से फिर कट गए। अब ले बता, बड़कीडीह से लेकर के मोरेंगा तक के सड़क अतेक खराब है, मैं का बताऊं। आप देख लो, बिलाड़ी से आप केसदा होते हुए जाहू रिंगनी, वो सड़क आप देख लो, जी छूट जाही तुम्हार मन के, ऐसन सड़क हे दादा। और ये अधिकारी मन एसी वाले कुरिया में बैठे बैठे हवा खात हे, अपन कुर्सी गरम करत हे। त का कुर्सी गरम करे के पैसा देहन जी तुमन ला जी? रेस्ट हाउस बने हे, अधिकारी मन जाके वहां आराम फरमावत हे। वाह रे, फोकट के आहे का पैसा? ठेकेदार, ऐसा ऐसा ठेकेदार ला टेंडर देथे, जेमन खुल के भ्रष्टाचार करथे, खुल के भ्रष्टाचार। ये बड़ा तकलीफ वाली बात है भाई, बहुत दुखदाई बात है। ऐसा अत्याचार हमर छत्तीसगढ़ में होवत हे, ऐसा अत्याचार हमर छत्तीसगढ़ में होवत हे, और हमन छत्तीसगढ़िया मन भोला भाला होथन, भोला भाला होथन, चुपे-चाप सुन लेथन रे भैया, का करबो गा? तो अब भोला भाला होए के टाइम खतम हो गए। अब बघवा बने ला पड़ही, अगवा बने ला पड़ही, और ये भ्रष्टाचारी मन ला सबक सिखाए ला पड़ही, सबक सिखाए ला पड़ही, तबे जाके होही, तबे जाके काम होही। हमन ये आम जनता के हक अधिकार के लड़ाई लड़न। तुमला मैं बता देता हूँ, ये आगे जाबे तो बिलाड़ी में पोल्ट्री फार्म है, बड़का जान पोल्ट्री फार्म, जेन एशिया के नंबर 1 पोल्ट्री फार्म है। जी हाँ, हमर बहिनी मन काम करथे आसपास गांव के, वो बहिनी मन ला नौकरी निकाल दे रहिस, वो मन अपन पेमेंट के मांग करिस कि थोड़ा ज्यादा पेमेंट दे, बाहरी आदमी मन ला ला के रखे ते ज्यादा देथस, हमू मन ला दे। त कहिथे काम करना हे करो, नहीं जाओ। अच्छा, हमरे गांव ते खुले हच, आज करना हे कर, नहीं जा। अब बहिनी मन मोला फोन लगाइस, भैया हमला नौकरी निकाल दे गो। तो गए भाई, जाके 3-4 दिन तक लगातार हमारा आंदोलन चलिस वहां। पानी गिरते में, बरसात पानी में, अगले साल के बात है, ई दिन के बात है। बरसात पानी में हम ओकर गेट ला बंद करेन, ओकर आना जाना बंद करेन, हवा पानी पूरा बंद कर देन अउ बंद करके मांग करेन कि हमर बहिनी मन के जेन पेमेंट हे तेला बढ़ाया जाए, वेतन ला बढ़ाया जाए अउ ये मन ला जो सुविधा मिलथे ओला दिया जाए। कई प्रकार के दोगला, लबरा, चोरहा, दलाल टाइप के नेता मन आके कई प्रकार के वहां उंगली करे के कोशिश करिस, उंगली करे के कोशिश करिस, कई प्रकार के उंगली करिस, कइसे करो, वइसे करो। काबर? ये मन वहां से घूस खाथे जी। हमर आंदोलन ला तोड़े के कोशिश करिस, लेकिन हमन हटने वाला नहीं। आप ला बता दो, यहां तक हमर पार्टी के मुर्दाबाद के नारा भी लगइस एमन। काबर? एमन सोचत रहिस हे कि एमन ला उकसाबो, एमन ला उकसाबो, तहन एमन हा, हमन मारपीट होबो, तहन बलवा केस बना के संतोष यादव बाकी आदमी जेल में डाल दिही, तहन बपरी हमर बहिनी मन अकेला हो जाही, तहन कोई दिक्कत नहीं, आंदोलन खतम हे। लेकिन मोरो पास दिमाग हे भाई, महूं तो समझदार आदमी हूं, मैं समझेंव एकर मन के बात ला। मैं जम्मो भाई मन ला केहेंव, अरे चुपे रहा रे तुमन रे, टेंशन मत लो, एकर मन के बड़का साजिश हे अउ ये आंदोलन ला लगातार हमला जारी रखे ल पड़ही। 3 दिन तक लगातार आंदोलन जारी रखेन। अंत में लेबर इंस्पेक्टर, लेबर कमिश्नर रायपुर से आय ल पड़िस अउ आके उही गेट में खड़े खड़े 11 ठी मांग में साइन करके वहां ओकर मन के मांग ला पूरा करिस। अउ ये मांग ला हम पूरा करवाए, पूरा करवा के हम छोड़ेन। त हमन आधा अधूरा काम नहीं करन भाई हो, बइठ के पूरा काम ला करेन। अउ आज आप जाके देख लो, ककरो रिश्तेदार अगर काम करत हो में तो बिलाड़ी, सिनोधा, जतेक आसपास के गांव हे, वहां बहिनी मन, आज ओकर मन के जब केंद्र सरकार जो लागू करे हे रेट, वो रेट में आज मतलब पैसा मिलत हे। जेन ला 3000, 4000 मिलत रहिस, आज मतलब 9000 से ऊपर पैसा मिलत हे। ये काकर हे? ये हम देवाएन, हम आंदोलन करेन वहां, हम देवाएन। लेकिन कई आदमी मन उही समय के बतावत हंव, चुनाव रहिस, कई प्रकार के नेता मन गिस, प्रलोभन दिस, अइसे करो दीदी, ये इतना पैसा हे, ये दारू हे, मोला वोट दो, मोला अइसे करो। लेकिन आज मैं वो समय ओमन ला पैसा नहीं देंव, लेकिन आज अइसन काम ओकर मन के करेंव मैं हा, जेकर से आज महीना में 6 से 7 हजार पैसा मैं ओमन ला देवत हंव। सोच लो, एक्स्ट्रा पैसा मिलत हे कंपनी ले, वो पैसा ला मैं देवाएंव कि नहीं देवाएंव? ये काम शिवसेना करथे। शिवसेना दलाली नहीं करे, दलाली नहीं करे, सीधा काम करथे, सामने सामने काम करथे। त ये भ्रष्टाचारी मन, ये अधिकारी मन जान ले, जेकर मन के अभी तक मुड़ी में जुआं नहीं रेंगत हे, लगातार आंदोलन करत हन, लगातार ज्ञापन देवत हन, चिल्लाही, चिल्ला के चुप हो जाही, त टेंशन मत लो। पानी पी पी के लड़बो, भात खा खा के लड़बो हमन ह। हमन ह चुप रहने वाला नो हन। आज फिर करे हन, आज फिर करे हन। आने वाला समय में चक्का जाम करबो अउ ई रोड ला खोद के एमा नांगर जोतबो, इही में थरहा भी लगाबो। टेंशन मत लो, कोई दिक्कत नहीं है। त आप जम्मो झन से मैं निवेदन करत हंव भाई हो कि ये भ्रष्टाचार के खिलाफ हम सबो झन लड़बो अउ आप सबो झन मजबूती से शिवसेना के साथ दो, शिवसेना के साथ दो, फिर देखो कि शिवसेना तुमन ला कइसे करत हे, कइसे आम जनता के हक अधिकार के लड़ाई ला लड़के देवाही तुमन ला। त अतने कहि के अपन स्थान ग्रहण करत हंव। जय छत्तीसगढ़, जय जोहार, धन्यवाद। शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद। हर हर महादेव, हर हर महादेव। धन्यवाद आदरणीय बड़े भैया, जो आज हम सभी को अपने हक अधिकार को बताए और इसके बाद कार्यक्रम को अंग रूप देते हुए